क्या हो गया? यो के करे है तने? के बात मैडम, गलगी के? न्यू कुकर बोला है ठाडू ठाडू? तने दिखदा कोनी, आंख फूट रही है तेरी। यो के करे है? मैं तेरे ते बात कर रही हूँ, कित खो रहा है तू? खो तो मैं तेरा ही में रहा था, इसे कितने एक छिट्टे लग गए। एक तो तने मेरे सारे लत्ते खराब कर दिए, ऊपर ते मेरे में खो रहा है, तू दिमाग ते तो नहीं सरक रहा है? मन्ने मैडम तू 4 बजे देख ली, और मैं तो उस्से दिन सरक गया था दिमाग ते, जिस दिन पहला दिन पार्क में देखी थी। मन्ने लगे दिमाग से पैदल है, इसते तो बात करनी ए बेकार से। बात तो म्हारे तै करनी पड़ेगी मैडम, आज नहीं दो दिन पाछे। ये तो रोड का काम हो गया। ये लड्डा भी बेरा इनकी सा ले रहा है। और वो के के टाइम हो रहा सै, उ छोरे का भेद नी, कित जा रहा सै अर कित नहीं। और टाइम होया करे घर में बड़न का। वो चा ल्या देगा के कतियों का खोआ काढ के मानेगा? एक यो हो रे, बिना फेरिया का खसम इसा हो रहा सै। क्यों बाकड़न लाग रही माँ एकली एकली? अच्छा, इब तने मैं बाकड़ती भी दिखूं सूं? वो तेरा काका ने तने खून पी रख्या सै मेरा। एक तो चाह बनान ताई खंदाया था, वो इब ताई बेरा ना वो चाह का के बर्फी बना के मानेगा। नू था चाचा, अरे नू हलाए दिया तने, अर मन्ने भी हलान लाग रही है। हाँ। रोटी राटी ल्या दे माँ, मैं बेड पे लेटू हूँ। सोण भी कोन देंदी भैया, सपने में भी आण लगी। या तो मार के छोड़ेगी भाई, कै तो उसका जाबता बंधेगा, कै मेरा। ले नहा धो ले, सर भी गर्म हो गया उसके चक्कर में। वीडियो तो कसूती आ रही है। ओ, अरे ऋषि, के हाल है? ठीक सा, और सुना दे। बढ़िया, तेरे सुना। कित जा के आया है? ताऊ सिल्लू के जा के आया था। अच्छा रहा। अरे तू नू किस तरह बण्या ठण्या हांडा है? कदे सुथरे कपड़े पहरण कोन द्यो के? थारा तो सदा ए नू रहेगी के गरीब रहो यार। तै कोन्या बताओ, म्हारा समझ में आ रही है बात। अच्छा, के बात रहा? अरे भाई, कल मैं खेत में देखूं था, वो बजरंग की साली थी। अरे बजरंग की साली हो वा? मन्ने बेरा ए कोनी, किते बाहर भीतर भी जा के वा? अरे और पार्क में जाओ रोज सांझ ने। अच्छा, कौन सा पार्क में जाया करे? अरे स्कूल धोरै कोनी के, ओड़ै हांडै है। अच्छा रे, प्रैक्टिस करण जांदी होगी वा। हाँ भाई। ठीक सै ले। ले चालूं मैं तो, हैं? हाँ, भड़क नहा लिया कर। ना। उरे का नाम ले था। बेरा ना कित सीख सै, ले आगै नै चाल के देखां। दिक्कत तो आए है। ले चाल देखांगे, आज बात बनेगी लागे। पार्कां में भीड़ नुए होण लागी भाई, ये आण लागी घणी। ना तो पार्कां में तो सवाल ए पैदा कोन था, पहला लंगवाड़े हांड्या करदे। वो आए सै तो। तू? हाँ। तू अड़े के करण आया है? कै तो यार मन्ने जी तै मार दे अर कै पैर तार दे। मैं तो हो लिया पागल तेरे चक्कर। हैं? के मतलब है तेरा यो? इसी तो तू बावली कोन दिखदी, खूब समझदार लागे। अच्छा, मैं बावली सूं के सूं, तने किमे घणी परख नी सै? बैठ ना यार, एक बार तू आ जा ना। हाथ छोड़ पहले। अरे, हाथ छोड़, दूर होके बैठ। यार दूर ना, मैं बुड़के गाडूं हूँ तेरे। तू के बात सै, मन्ने बात बता दे साफ साफ। बात उरे तै लिकड़ै है, तेरे धोरै कोनी पूछी के? तू इसे पुराणी फिल्म आले डायलॉग क्यों मारण लाग रहा है? तन्ने बेरा मेरा जीजा कौन सै? कौन है? बजरंग। इसा बतावैगा तन्ने, जो उसने बेरा तो लाग गया तो। वो के बतावैगा यार, मेरै तो समझ में ना आंदी, वो ओड़ अर तू ओड़। मेरे जीजे के बारे में किमे नहीं कह देगा। थारे सुई गाम में तो सै भी कोनी उस वर्गा आदमी। तू मेरे जीजा ने बीच में ना ला भाई, पहले तू अपनी बता खुल के, के कहना चाहवे? जीजा ने छोड़, तू आ जा बीच में, बात कर लिया कर यार। के बात कर लूं? बात या है, मानी आला जोहड़ में मेरी लाश पाओगी जिब मानेगी तू, इससे पहला ही मान ले यार, कितना चाहूँ तने। मैं तेरी बात तो पकड़ गई सारी और समझ भी गई, पर तने बेरा होगा ना, मैं उरै अपनी भाण कै आ री सूं और मेरा जीजा घणा खतरनाक आदमी सै। किस जीजे की धमकी दे तू? मैं तो तेरे तै पहला हाँ करवाणा चाहूँ हूँ। जिस दिन बजरंग तै बात होगी ना, उस दिन तो अगला सीधा ब्याह करवा देगा। या बात सै? तू न्यू कर, जे मेरा जीजा हाँ कर लेगा ना, तो फिर मैं भी तैयार सूं। ए तेरी का, नाश तो हो लिया धन्नी आले का। तेरे जीजे गेल ब्याह थोड़ी करना है मन्ने। अरे ना। तो? मैं तो तेरे तै करण की कहूँ सूं। अच्छा। मैं जीजा की तो हाँ की कहूँ सूं। तेरे चक्कर में घणी भड़क लेण लग गया। फिर रहण दे जा, क्यों मेरे धोरै आया सै उरै? खड़ा हो ले। मैं उड़ै तो तन्ने ही देखदा आया हूँ इन्नै उन्नै। हाँ, रहण दे, किसी और तै मिलण आया होगा, अर मैं बैठी पागी तो बातां नै चढ़ावै सै। यार, क्यों माथा खराब करे? एक बात पूछूं, बुरा ना मानिए। हाँ। तू किमे काम धाम भी करे सै के नहीं? तेरे जीजे तै बूझ लिए, अपणे रुपयां पै ऐश करे है, फैक्ट्री चला अपनी। तेरी फैक्ट्री? और के? क्यां की? कपड़े की फैक्ट्री है अपनी। फिर तू भी काम करे है कि नहीं? मैं तन्नै पूछूं सूं। तू मन्ने पागल ला रही के? मैं शकल तै ही बावला हूँ। ये निशान निशून सै मेरे भाई, उस चक्कर में ला रही हो। मन्ने तेरी हाँ की ये जरूरत थी, बाकी मैं सारा तै आपे बात कर लूँगा। चल, चलांगे। हाँ ए, इस शीशे आगे खड़ी होकर ने टिक्की बिंदी लाए जागी, घर के किमे काम भी करेगी? और के गाल में खड़ी हो जाऊं जाके नै? हाय बेटी, मैं तन्ने गाल में खड़ी होने की ना कहती। 3 महीने मेरे ब्याह ने होए हैं और तू तो इतने ही सासू वाले रोब दिखाण लाग गई। ए, मैं तो किमे ना कहूँ थी, न्यू कहूँ थी तड़के तड़के एक कप चाय की तो प्या दे मन्ने। चाय पीण ताई जीभ चाले, जुकर हाथ भी चला ले, आपे बना के पी ले। आए, तेरे होते हुए भी मैं चाय बना के पीऊंगी तो फिर तेरा के सुख होया? सुख नौकरानियां का होया करे, जिनने घर में काम खातर ल्याया करे। बहू सूं मैं, नौकरानी कोनी आ री तेरे। ए, मेरा वो मतलब तै ना था, पर बेबे तू तो कति चाला कर रही सै। ठीक सै, आगे कहने की टाल कर दूंगी। करे दिए तो, मेरे ते तो कह मत दिए। मैं आप बना के पी लूंगी। और मेरी भी बना दिए। अच्छा। सांड सी खा खा हो रही है, पूरा मेरा दिमाग खराब करण ताई आ जा है। आ गया के? बाथरूम कान पाछे जाइए, एक कप चाय की ल्या दे, घूम के आया हूँ। ल्याऊं सूं। वहाँ बेटे गैल हो रहे हैं मेरे। लो। बनाए रखी थी के, तावली ले आई? ना, इब्बे माँ खातर बनाई थी, गरम कर ल्याई। अच्छा। कित जा रहे थे? गाम कानी घूम आऊँ हूँ, मखा पेट पाट हलवा हो जाता सवेरे सवेरे। फिर फैक्ट्री बताओ थे तम तो, मन्ने तो फैक्ट्री आले से ढंग लागते कोनी, एक दिन भी मैं बाहर जाते ने ना देखूं। यो तो तेरे ते ब्याह करने का चक्कर में झूठ बोल्या था। झूठ? हाँ, वा फैक्ट्री तो बजरंग की है। मतलब तेरे धोरे किमे फैक्ट्री फैक्ट्री कोन्या? मैं तो उस फैक्ट्री में नौकरी करया करदा, और वा गई छुट्टी पे। हे राम, मन्ने मेरे आप तै ही करम फोड़ लिए। तो तू इब काम क्यों नहीं करे? फैक्ट्री तो गई चूल्हा में, जाके वो तो नौकर के काम कर ले। तू पागल सै के, मैं फैक्ट्री में नौकरी करूंगा? अपने किल्ले रहे वो बोऊंगा। तो तू तो उस लायक भी कोन्या, खेतां में कदे जाके भी देखे है? सवेरे सवेरे खेत में हांड के आऊं हूँ, मैं और के करके आऊं? हांड के आवे खेत में। पी ले इब इस चा ने। चाह तो पी ली, क्यों सिर पर चढ़ने लाग रही है यार? तन्ने सामान मिला है ना सब किमे, निफराम बस। ले है सामान। इतना गुस्सा नहीं करया करदे, जीवन जीना है पीना है। हाँ, काम तो कर रहा है तू, शांति तै बात करण आले। माँ की तो सेवा पानी करया करे, मैं काम देख के आऊँ हूँ जाके। जा, देख आ। एक तो तन्ने दर्द कर दिया, अर एक इस मशीन ने दर्द कर दिया। करो इसकी माँ की सेवा पानी, सिर पर बिठा ली उसने मैं। ये दोनों देवर भाभी तो छाती पर धरे थे, यो एक और इन वर्गा ही निकम्मा सा है। भाभी, नू किस तरह माड़ा मन कर रखा है? के कर रख्या देवर, या बहू तो आवाला आगी। के बात है? बोलते ही मुंह में घालै सै अर क्याहें काम का हाथ नहीं लगावती। अच्छा भाभी, इब के करया जा सके है? करया तो के जा सके है, आजकल की औलाद इसी हो रही सै, मानती सै कोन्या। इन्नै यो ब्याह करके ना मुकदमा कर दिया म्हारे जी ने भी। भाभी, भाई जिंदा होंदा ना संभाल लेंदा, अर आजकल तो कहण का जमाना भी कोनी, इस तरह थाने में जाए खड़ी हो जाए। सही कह सै देवर, इस बात की डरती तो मैं भी ना बोलती, मैं भी न्यू सोचूं, कर लेंदे इन्नै जो करे है। के बतावां, आजकल वाला भरोसा तो किमे क्याहें का भी कोनी। अर के मैं छोरे तै कहूंगी, तो न्यू कह देगी, अपना छोरा सिखा दिया। या बात भी ठीक कहे भाभी तू। वो भी न्यू कहेगा, माँ मेरा बस तै ना देख्या गया तेरे तै। ज्यांतै मैं तो अपना चुपचाप न्यू सोचूं हूँ, एक दिन कट जा वो किसा है, दो दिन कट जा वे ये तो किसे। भाभी अपना चुपचाप दिन तोड़ ल्यां हां, इसमें भलाई सै अपनी। देखो, कै दिन की वो होगी, ठीक सै। ले मैं रोटी राटी घाल दूं, वा ना लावै क्याहें कै भी हाथ। हाँ, कर ले भाभी, यो काम तो करण का है, रोटी खावांगे। हेलो। के करो? बस किमे ना, काम लाग रहा था। और काम सही चल रहा है? हो रहा है टाइम पास, घर तै तो लिकाड़ दिया तन्नै। घर तै लिकाड़ के दिया, काम तो करना ही पड़ेगा। सही चले। और? माँ की सही सेवा पाणी कर दी होगी। कती चिंता भी ना करो, माँ का पेट का पाणी भी कोना हालण दूं। और चाचा का किसा ध्यान रखो हो? घणा बढ़िया, मैं कह रही रे। देखिए, वो पहला ही सुक्या पड़्या है बेचारा। थाने मेरा बेरा ही है और मेरे स्वभाव का भी बेरा है। तेरा भी ख्याल राख दी होगी शरीर का। राख रही हूँ, जी तो इसा ही लाग रहा है मेरा। अच्छा, ले, जी तो लाग जाएगा, मैं आऊँगा, छुट्टी मिलदी है 5-10 दिन में। अच्छा, ठीक है। और सुना? बस और तो बढ़िया हूँ, तू ही सुना दे। बस सुना दिया, काम लागू हूँ। ठीक सै फिर। ठीक है तो। ठीक सै ले। इन बर्तनां ने फोड़ेगी के? धोण की कही थी, इनने दे के मारण की कोन कही। किस तरह पटकण लाग रही है। ये काम करके भाभी। के कर के आई सूं? थोड़े से कासण थे वे मांज के आई सूं। हाय, उन बर्तनां ने क्यों दे दे मारे थी? बेरा था तेरे बेटे का फोन आ रहा है, जरूरी थी इतनी आवाज करनी? ए बेटी, वो हाथ में तै कटोरी छूट गई थी। छूट गई इसके हाथ में तै कटोरी। मन्ने जाण के ना बजाए बासण। अरे इस ढाल क्यों छिप्या बैठा है? जाके बुहारी क्यों काढ ले नै। खड़ा हो ले तावड़ा सा। गैल गैल पोचा ला ले, अलग तै निमंत्रण कोन द्यूं। ठीक सै बेबे। सै बेटी। हागड़ हो रहे हैं दोनों, काम के ना धाम के, दुश्मन नाज के। तावड़ा ठा ले इस बुहारी ने, के मेरा मुंह कान देखे है? अरे हाथ तो मार लियो पोचा, देखणा कोन के मेरा थोबड़ा? तू डट, यो के खड़े पोचा लेके चाली सै, हाथ कोनी? इन्हें दे। बेटी, मेरे गोड्यां में दर्द सै, तने बेरा सै ना, बैठ के मेरे तै पोचा ना लाया जा। तेरे किते गोड्यां में आग लाग रही ना, इस तै मार ले, और ढंग तै सफाई तै मार ले। जै इतनी भी गंदगी पागी ना पूरे फर्श पे, फिर देख लिए, इसी रोटी मिलेंगी उरे। ठीक सै बेटी। थारा गले में दर्द कोनी होता, दबा द्यूं इसने दोनों के ने। देवर है। हाँ भाभी। देखियो, थोड़ा सा डंगा रह गया, आड़े कहीं ना और सांभर ले जा। करनी पड़ेगी सफाई या तो। हाँ, मेरे तो नीत माड़ी कर रखी है, ना तो ये पोचे तै भी साफ हो जा। तावली तावली मार ले, मेरे भूख भी लाग रही है, रोटी भी बनानी होंगी। ठीक सै बेटा। किसे से हाथ हो गए? हेलो, के है यो? वो के है यो? रे बेटा, नू के करण लाग रहा हाँ, रुक जा, यो तो फोन मिला रह गया, वरना तेरी असलियत का बेरा पाट गया। ना बेटा। किमे तो शर्म कर ले। ना बेटा, देख हाथ जुड़वा ले, मत ना घर का नाश कर। माँ रुक जा, इनकी पूजा होया करे, और तू इनके पे काम करवा। अरे ना। डट जा एक बार, डट ऋषि, मान जा, मान जा बेटा। हाय माँ, मेरा दिल कुकर मान जाएगा, ये तम नू काम करोगे तो। कोई बात ना। ए नौकर बना दिए तमी। रुक जा बेटा, रुक जा, कोई बात कोनी। घर की बात सै बेटा। अरे चाचा, तने म्हारी माँ आगे भी झाड़ू कोन ठाई, तू झाड़ू काढण लाग रहा है। मजबूरी है बेटा, कोई बात कोनी। टाइम बहुत बलवान हो बेटा, और तेरा घर बस जा ना, हम तो यार चाहवां हां। काका, इसा घर बसदा हो ना, तो मन्ने घर बसाण की जरूरत कोन्या। इसी निकम्मी बहू होया करे के, जो मूर्तियां पे काम करवावै। बेटा, अपणा घर के काम करण में किमे दिक्कत कोन्या। कोई बात ना, यो म्हारा ए घर सै अर या बहू म्हारी ए है। बेटा, हम काम करे तो मरते कोन्या, पर तेरा घर बस्या रहो, हमने यो ए बहुत बढ़िया खुशी है। इसा घर बस्या करे के माँ? अरे लग जा, मान जा, मान जा बेटा, माँ, मान जा। तू इतनी मेर ले इसकी। साडू, मन्ने माफ कर दो। माँ, मन्ने अच्छे संस्कार देण ताईं मेरे माँ बाबू थे कोना, अर मेरे में बुद्धि कोन थी। मेरे चाचा चाची ने मेरे ते इसी शिक्षा दी थी। मन्ने माफ कर दो। कोई बात ना बेटा। चाचा, आप भी मन्ने माफ कर दो। कोई बात नहीं बेटा। तेरा बलोड़ा शाम में घर ना जाया करे, बलोड़ा कोनी कोन उसने। इन तै कह दो ना, मन्ने माफ कर दे। कोई ना लाडो, इन्हें समझा देंगे हम। माँ, आगे तो इसा कदे कोन करूँ। अपने घर ने बसाण की समझदारी सबतै बड़ी समझदारी कहवाया करे। ठीक है, रोळा तो कोई भी कर ले। ठीक सै माँ, तन्ने माफ कर दी तो मैं के कर सकूँ, लेकिन आगे तो ध्यान राखिए, मेरी माँ तै अर मेरे चाचा तै किमे कह दिए ना, तो तन्ने जान तै मार दूंगा मैं। ना शाणा, इसी गलती कदे नहीं करूंगी आगे। अर भी जो सजा दोगे ना, वो भुगतण ने तैयार सूं। ना बेटा, बस मत ना रो, बस। मैं तो देखा यार, कितनी प्यार करे है माँ तन्ने। मैं माँ के प्यार ने समझ कोन पाई, क्योंकि कदे माँ का प्यार मन्ने मिल्या ही कोना। कोई ना बेटी। बेटा, हमें तो तेरे ते कुछ बताई भी कोनी, तन्ने किस तरह बेरा लग गया? अरे चाचा, ये भगवान के करणे हुए, यो फोन मिल्या रह गया इसका। अच्छा। अर थम काम लाग रहे थे, मैंने सारी बात सुन ली थी। उस फोन के कारण मन्ने बेरा लग गया चाचा। अच्छा। अर मैं के दूर रहूँ, 3 किलोमीटर मेरी सारी फैक्ट्री है आलिया में। चाचा, इब अपणा नाटक खत्म हो लिया। या झाड़ू मन्ने दे दे, तेरे हाथ में कोनी अच्छी लागती। यो सारा ले ही खड़े आनू है। राम राम दोस्तों।